चल संगवारी महूँ ला, आज एक हफ्ता होगे घर ले निकले गा, घर ले गे नइ हों, सियानी करई घलो चंडाली बूता हे। ओ गाँव ले ओ गाँव, उहाँ के नियाम जाना, त उहाँ के नियाम जाना, घर के मोर काम बूता का होइस का नहीं, कोई इहाँ नहीं हे। चल घर जाके देखों मैं का करत हे लइका मन हा। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे चिरैया रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौंरा नाचे झुम झुम, किंजर के आबे चिरैया रे, किंजर के आबे चिरैया रे। देख ले संगवारी, घर ला देखथों तभो घर सुन्ना सुन्ना दिखथे। कहाँ गे हे मंडली हमर घर? परोसी ल पूछ लेथों। हमर अवध भैया, ए मामा, कहाँ गे हे गा? नहीं जानों गा। त तहूँ त घर म रहत होबे त कहाँ आथे, कहाँ जाथे? अब देख न, नियाव बैठक के चक्कर म मोरो चेत ह हरा जाथे गा। अरे, 3 दिन में महूँ घर आए हों ना, नहीं जानों। अच्छा, त तें हा पैदल यात्रा करे होबे गा नवरात्रि में? अच्छा, हव ना। कत्ते डहार गे हे मंडली निखर घर के, इहाँ के सरपंचे घर जादा जाथे हो तो। कहाँ गे हे ए मंडली? ईमान बहिनी, ईमान हो, हमर घर दाऊ हा भले सियानी करत हे कहिके गली गली किंजरही, जेखरे घर पाही तेखरे घर खुसरही, रात दिन फोन म लगे रही, भगवान कसम बहिनी। अउ एक कनिक कहूँ मैं गली पार निकल के कहूँ लइका लोग ला देखे ल धर लूँ, ततके बाद बर मोला कहाँ गे हे, कहाँ गे हे, वो का बताओं बहिनी, जावंव हो। ए मंडली। आई, आ गेव का? हव, आ गेंव, कतका बेर के चिल्लात हों, कहाँ गे हस पता नहीं हे। लेवा पानी। खुशी रहा मंडली, खुशी रहा। कहाँ गे रहे मंडली? घर सुन्ना सुन्ना लगे तोर बिना मोला। आ, देखत हस, घर सुन्ना सुन्ना लगे। अउ मैं ह घर म हवं, त मैं ह त एकदम खुशियाली ह झुन्ना झोलथंव। अरे सरपंचिन सन ते टाइम पास कर डरथस, मैं कहाँ हूँ? आई, त देखिया, सरपंचिन सन टाइम पास कर डरथस कहत हस। हाँ। तैं ह सियानी करत हव चार गाँव कहिके, बिहिनिया के निकले रहिथस। अरे मैं काला बतावों, काली जुवार गे रहेंव ओ डहर ना। हाँ। वो बरोबर चाय नहीं मिलिस, नियाम झगड़ा होगे। नियाम झगड़ा होगे? त? तेखर सेती उही डहर रहि गे रहे। उही डहर रात होगे, पानी गिरिस तहल बिहना कर नियाव पंचायती सब कर कुरा काय हों। अउ वो रानू रानू के फोन आथे, वो मोबाइल घर म छोड़ दे रहे हस। वो ते नाम ल भुला गे होबे वो। कइसे? वो अलग नाम हे। का नाम हे? रामा रामा लिखा हे। अई, रामा रामा लिखा हे। त? मैं रानू रानू के देखत रहे। अरे तोर सोच गलत हे, अढ़ी आदमी के ही सोचे हरे। दिन भर, दिन भर आज अस कटा गे रहेंव मैं खाली रानू रानू के फोन। अरे ते भुला गे हस। अइसे? हव। देख तो या, तैं ह त सियानी करत हव कहिके निकल जाथस। हाँ। अउ घर के खेत डहर ला देखे हस तैं ह? खेत ला मैं काबर देखहूँ? घर म मोर मुनीम हवे, नौकर हवे। नौकर हवे त नौकर ला चेताए हस? अरे दावत हो, पूछू आही मुनीम त। वो तो दसेला मानत हव, दुर्गा पक्ष मानत हव कहिके वो दिखौलेच नहीं देवय दई हमला। कहाँ गे हे हमर घर के मुनीम ह? मैं का जानहूँ या? त चिल्ला ना वो, तिही रेहेस घर म, तिही जानबे। हाँ, मैं नहीं चिल्लावंव, तहीं चिल्ला। कहाँ मुंशी? ए मुंशी। Hello check, hello. आसो मोर मालिक के खेत ह, इथी तो एक नंबर हे। अउ आसो, आसो तो मोर मालिक के खेत इथी के ह, कुछुच नहीं हे साले। हैं? ओतका मेहनत करे हों, ओतना मेहनत करे हों, तभो ले धान ह ओतको कन पिराएच नहीं। इथी के धान तो एक नंबर गजब के, चल जाना चाहिए। मालिक, पाँव परत हँव। खुश रहा। कहाँ गे रहे छोटू? मैं हा? हाँ? मैं त खेत डहार गे रहेंव मालिक। खेत डहार के हाल चाल कइसे हवे? खेत डहार के हे मालिक, हमर खेत डहार के हा, ओ कछार डहार के एक नंबर। अउ भाठा डहार के? भाठा डहार के हा मालिक, भाठा डहार के धान ह तो एकोच कन नी पेड़ा हे साले। अउ कन्हार के हे? कन्हार के हे जबरदस्त। तभे कहात रिहिस हमर घर मंडलिन ह। हाँ। तोरे डहार ओ डहार घुमई में खेत आसो परिया पर गे, आसो शुरू ते सियानी ल छोड़े तब के खेत खार बिगड़ गे हे कहे। मालिक, मेहनत करत भले करे हूँ। आन साल ना, हाँ। अवध में रहे हूँ ना, हाँ। सियानी में चारों मुड़ा चमचम ले रहे। अउ जब ले हम छोड़ेन तब ले तोला नावा लगाहेन, तब ले खेत के हाल कइसे हो गे रे? अब ते जानतेच हस मालिक, पानी कानी गिरते नहीं हे। अब पानी कानी नहीं गिरत हे, बोर ला चालू कर देते। हमर घर सबो जगह तो बोर हवे, सौर ऊर्जा हवे, कुआं हवे। उहू तो लाइट नहीं रहे त मालिक। अइसे कर जा मंडलिन ला थोड़ा चाय बनाय ल कह, मोला थकासी लगत हे छोटू। हाँ। दाई, पाँव परत हूँ। कहाँ गे रहे छोटू ते हा? मैं हा डोली डहार तो गे रहे हूँ। डोली डहार गे रहे हस? हाँ। त डोली डहार के धान मन बने हे? बने हे। तोर मालिक ला बताए हस दाऊ ला? बताए हूँ, बताए हूँ। का का गोठियाथस, सुनाय नहीं वो? नहीं सुनावय। त? ये दे अब सुनात हे। लेवा त मैं तुहर मन बर नाश्ता बनावत हूँ दाई। बने बना गरमे गरम। ए दाऊ जी, ए दाऊ जी, नहीं हो का घर में? ए मंडलिन, अभिच्चे नाक बइठत हंव वो, फेर कोन आगे, जा त देख दुवारी डहर ला। चाय बनावत हंव मैं, हाँ, उखना जाही। अरे जा ना हे, निकाल दे दरवाजा ला, कोन अब मैं होही? नहीं जावंव दाई, उखना दाऊ जी, ए दाऊ जी। कोन अस नोनी, दे दरवाजा ल ढकेल के आ जा अंदर पार। पाँव परत हंव दाऊ जी। खुश रहा नोनी, खुश रहा, बइठ। अब का बइठों दाऊ जी? का बइठबे, घर म बइठ, कुर्सी म बइठ, चाय पानी पी लेबे तब जाबे। मोर कुछु पिए के मन नहीं हे दाऊ जी। सुने हंव दुनिया भर के नियाव करथे तोला, अइसे कि आज महूं, मोरो नियाव करही, अइसे कि आहूं दाऊ जी मैं हा। अरे वोला तो तैं का, पूरा उतई दुरुग दुनिया भर रायपुर में सब बिलासपुर तक के मोर चर्चा हवे। हव दाऊ जी, उही नाम ला सुने हंव, तेकरे सेती तोर आंगन में आए हंव दाऊ मैं हा। त ले त मस्त चाय पानी पी ले, बइठ ले, ओखर बाद तोर समस्या होही, काम बूता नहीं मिलत होही त मोरे घर रहि जाबे। चाय पानी नहीं लगे दाऊ जी। त? सुन ले तो एक करक मोर बात ला, अइसे कथों। ले बता, तोरे लागू सुन लंव। सुनत हो दाऊ जी? हाँ? मैं ह ना दुरुग कॉलेज में पढ़त रहे हंव। बढ़िया बात हे। हाँ, त मोर साथे साथ एक झन लड़का भी पढ़त रहिस हे। वो भी अच्छा बात हे। तहन वहाँ से हमन ह रायपुर चले गेन पढ़ाई करे बर। हाँ। त ओखर नौकरी लग गे दाऊ जी, त मोला बीच म धार में छोड़ के चल गे। अरे वो लइका अच्छा पढ़िस हे त ओखर नौकरी लग गे, त तैं मोला काबर बताथस? तैं भी मेहनत कर, तैं भी नौकरी में लग जाबे। वइसे बात नहीं हे दाऊ जी। त? हमन ह ना साथे साथ रहत रहेन, त हमर दूनों झन के मया प्रीत ह बंध गे रिहिस दाऊ जी। अइसे बात ला बता ना नोनी, काखर घर के लइका हे, कोन लइका हे, ओखर बाप के का नाम हे, तेला बता। ओखर बाद तुरते मैं तोर ना सब चीज कंप्लीट करा दूं। हाँ दाऊ जी, सुने हंव कि यही गांव के लड़का हरे, अइसे कहिके। हमरे गांव उतई के? हाँ। अच्छा। लड़का के नाम बलराम साहू हे दाऊ जी। बलराम साहू? हाँ। अउ ओकर पिता के नाम नारायण साहू। सुन ना नोनी। हाँ। अरे कुछ बोले के पहिली कुछ सोच ले, छोटे मुंह में बड़े बात मत कर। का होगे दाऊ जी? अरे जे बोलत हस, हाँ। वो मोरे घर के बात हे। तुंहरे घर के बात हे दाऊ जी? हाँ, वो मोरे बेटा हे बलराम ह। कहाँ हे त बलराम ह दाऊ जी? बलराम ह अभी स्कूल गे, ओखर तो अभी फाइनल नहीं होय हे। अच्छा, तो हाँ। एक भाखा ला के पूछ ले तो, अइसे कहत रहूं दाऊ जी, हमर बात में यकीन। अरे ओला का चीज बर पूछूं, मोर बेटा मस्त पढ़त हे, लिखत हे, फोन में बात होत रहिथे मोर, अइसे कोई समस्या नहीं हे। नहीं दाऊ जी, मोर मया प्रीत ला बढ़ा के मोर बीच म धार में छोड़ के चले गे दाऊ जी, मैं करों त का करों रे दाऊ जी, बताओ आप ही मन। काय खदबिद खदबिद होथे दई, चाय ल ढारे देखत हंव, ये कते डहर चल दिस। काय, कइसे चाय ल नहीं पियल जात हस? अरे जकजकही तो टूरा के का का हो गे हे कि टूरी बतात। ये कोन टूरी हे? महूं नहीं जानों। पाँव परत हंव मालकिन। खुशी रहा दई, तैं काखर घर के लइका अस ओ? मैं हा? हाँ? मैं हा बोटेसुर के हरों। हाँ। हव। त काय करत हस त दई इहाँ तैं हा? मैं हा मोर बिनती सुनाए बर आ हंव, बहुत बड़े दुख हे मालकिन। का दुख हे? तुंहर वंश ना मोर कोख में पलत हे मालकिन। तोला शरम लगथे रे दुखही, रंग रंग के गोठियात हस, हैं? लइका ह मोर आघू म नइ हे, घर म नइ हे, तुंहर वंश के मोर पेट म पलत हे। ए हा झूठ नोहे मालकिन, सच हरे। ए लड़की, ये भाई, हमर घर के धन दौलत के चक्कर म तैं मत रहे रा। मैं ठोकर तोला पैसा चाही, पैसा ले ले, कौड़ी चाही, कौड़ी ले ले, तैं घर से बाहर निकल। नहीं चाहिए दाऊ जी, मोर न्याय अरे नहीं हो सके, मोर बेटा वइसे नहीं कर सके, चल निकल। मैं नहीं जानों दाऊ जी, ए ले, खेत तो घर ले। नियाव चाही, नियाव चाही, नियाव चाही। का नियाव चाही रे तोर नास होती? लइका हमर घर म नइ हे, त हमर घर म आके खुसरे लेवत हे। चीज बस ला देखत हस त तोर आँखी फूटत हे। ठोकर मारो, ठोकर मारो अइसन चीज ला मैं। हाँ, ठोकर मारते त मोर घर म चाटे ल नइ आतेस रे। त मोर नइ अपनाव, मोर नइ अपनाव का? नइ अपना, अई, ये बइहा गे का, काय तोला अपनाबो न, काखर बर अपनाबो? तोर बेटा बर अपनाहूँ मालकिन। हाँ, हमर लइका हमर आँखी में, जा मर जा रे, कोनो मेर झपा के, नइ अपनास कहत हस रे, दोखही, जुटही नहीं तो। हे भगवान। अई, अउ हमर दुवारी म त हे भगवान। केवल ठोकर मारत में दर दर के ठोकर खा खा आ जात। हाँ, त हमर, ए ओ, ए टूरी, ए टूरी, त हमर दुवारी म मत सुते रहा। चल, चल निकल भाई, दाई दे, चल, चल एमे ले, चल भाग एमे ले, चल, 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 चल रे निकल। ठीक हे मालकिन, आज मोर घर ले निकालत हस ना, मोरे असन गरीबिन ह तोर घर में बहू बन के आही, तो धारो धार चार आंसू आही मालकिन। हाँ, त हमला कारा सरापत हस रे, तोर मार मार आतिस। सराप में जी काय करूँ, देखा यही तुंहर घर के चौखट में जहर खा के मैं अपन प्राण ला त्याग देथों माल। भागिस मंडलिन हो। काला भागही, उही दे काय जहर महुरा खात हंव, अइसे के कहत हे, ओकर मरना आवत हे। बड़ा समस्या हे घर में, एक से एक साले जमीन जगह ल देख नइ सके आदमी ह। कोनो डहर ले सुनिस उही ल झपाए ऊपर झपात हे, मैं ही परेशान हों। एक झन टूरा उहू का कर डरथे का नहीं। फोन लगा टूरा ल, हमर गांव तीर म दसरहा मड़ई होथे, आ जतिस। जौहर डम डम हे दाई, देखत हस, लइका हमर घर म नइ हे, आके तोर वंश ह मोर कोख म पलत हे, कहत ओखर नास ल करातेन। अई, लइका ह मोर आघू म नइ हे, हम कइसे यकीन कर लन बहिनी? फोन लगा तो बलराम ला वो। आय? अरे गांव तीर तीर म सब दसरहा मड़ई होथे, आ जतिस मोरो बेटा घूम लेतिस एक दू दिन। त ये हत लगा ना वो, मोला त लाख ल खोले ल नइ आय दाई। तोर मुहूं ल अइसे देख, ताल टप ले खुलही। ओ, नइ देखन हमला अच्छा नइ लगा। मैं तोरे वाले में करे हंव लाख। अई? ओ खुल गे देख। हाँ, त लगा न त। ले ना लगा ना, भाई, त नंबर ल मैं चिन्हूं। चल लगा। भैंसी कस मोटात हस, खा खा के लगा ना। हाँ, भैंसी कस मोटावत हस, करत हस। देखत हों, जब ले देखत तोला, तब ले 10-12 ठन हो गे आज। हाँ, आनी बानी गोठियावत हस। अई। घंटी ह जात हे, कहाँ जात हे? टूरा ह नइ उठा। हेलो। हेलो, बलराम। दाई, पाँव परत हों। हाँ, खुशी रहा बेटा, आनंद रहा गा। कहाँ हच गा? ए दे, ट्यूशन में जात हों। अई, त गाँव म दसेला माने नइ आस बेटा? अभी तो नइ आतेंव, अइसे कहत रहेंव दाई। अई, त नवा खाबो, ए दे अठवाही के दिन। हाँ। त आ जातिस के तोर बाबूजी ह कहत हे फोन लगा तो, लगा तो कहिके। अइसे? हाँ। ले चल ठीक हे, मैं आजे ट्यूशन ले ना वापस होत हों, तुरंत घर आत हों। हाँ बेटा। हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।